अखन आप सुन रहल छे राणा राज के आवाज में। पहला बारी सुन लए सखी कैसे करब छठी परब हो। पहला बारी सुन लए सखी कैसे करब छठी परब हो। अरे सैया राहुल परदेसी कमाबे ता दौरा के ले जाई घटवा हो। सैया राहुल परदेसी कमाबे ता दौरा के ले जाई घटवा हो। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती म्यूजिक प्रेजेंट शंभुगंज बांका। सपना में आवेला मोहर छठी माई एकेला बानी डाला के लेके जाई। ए सखी सपना में आवेला मोहर छठी माई एकेला बानी डाला के लेके जाई। सुनो ये सखी जाई बघटवा अचरा में मांगा बबुआ हो। सुनो ये सखी जाई बघटवा अचरा में मांगा बबुआ हो। सैया राहुल परदेसी कमाबे दौरा के ले जाई घटवा हो। सैया राहुल परदेसी कमाबे दौरा के ले जाई घटवा हो। जोरे जोरे सुपावा चढ़ाई छठी माई के। जोरे जोरे नारियल लुटाई छठी जाई के। ए सखी जोरे जोरे सुपावा चढ़ाई छठी माई के। जोरे जोरे नारियल लुटाई छठी जाई के। राणा ई राजा के भजन बजाता जाके चढ़ाई बठकुआ हो। राणा ई राजा के भजन बजाता जाके चढ़ाई बठकुआ हो। सैया राहुल परदेसी कमाबे दौरा के ले जाई घटवा हो। सैया राहुल परदेसी कमाबे दौरा के ले जाई घटवा हो।